जॾहिं गजगोड़ मौसम सां मियोगी जा सफ़र हूंदा। साईं मुंहिंजा सहराए थर जे शहर इस्लामकोट ऐं इस्लामकोट खां कुझु किलोमीटरनि जे फ़ासिले ते ॻोठ सिरंगू वसाए पोटो मां बहितरीन आवाज़ जे मालिक होतखान हुसैनी जा मूं ताईं प्यार पहुता संदसी नज़म सां। जॾहिं गजगोड़ मौसम सां मियोगी जा सफ़र हूंदा, जॾहिं कंहिं खूह जी भरिसां वथाणनि ते वलर हूंदा, बिजी बादल जॾहिं पवंदो ऐं पोठनि ते पलर हूंदा, तॾहिं तोखे मिठा माण्हू असांजी यादि पई ईंदी। जॾहिं कंहिं जोड़ खे ॾिसने अखियुनि मां आब वाहींदे रोई हर हर पिरी प्यारा, तॾहिं मूंखे पुकारींदे भिनल वारी मां ठाहियल का ॿाराणी झूपड़ी ॾिसने, तॾहिं तोखे मिठा माण्हू असांजी यादि पई ईंदी। विसारे कोन सघंदे तूं इहो स्कूल जो कमरो, तुंहिंजे ज़ुल्फ़नि जी चादर जो मुंहिंजे चेहरे मथां पारो, ॻायो हो कोड मां गॾिजी कंदे तूं यादि सो सहरो, तॾहिं तोखे मिठा माण्हू असांजी यादि पई ईंदी। वराए आरसी में अख पाछूले सां कयूं मस्तियूं, बिना कानी कजल जे भी कोहन कातियूं खणी सुबतियूं, तकींदे आईनो जॾहिं खणी नज़रूं पिरी ओचितियूं, तॾहिं तोखे मिठा माण्हू असांजी यादि पई ईंदी। जॾहिं लॻंदा वलनि में गुल ऐं पोपट पिया ॾींदा पारा, तॾहिं तुंहिंजे त गलड़नि ते हूंदा लुड़कनि संदा घेरा, जॾहिं कूंजनि जे वलरनि जी वरी ईंदी पिरी वेरा, तॾहिं तोखे मिठा माण्हू असांजी यादि पई ईंदी। हुसैनी हेक लाई में जॾहिं तस्वर ईंदो दिलि ते, तॾहिं को लुड़क बादल थी किरी पवंदो तुंहिंजे गल ते, जॾहिं होत खान खे ॾिसने वरी मुक़दर संदे बल ते, तॾहिं तोखे मिठा माण्हू असांजी यादि पई ईंदी, तॾहिं तोखे मिठा माण्हू असांजी यादि पई ईंदी।